गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः शुक्लांबरधरं विष्णुं शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे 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 सरस्वती नमस्तुभ्यं सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा सिद्धिर्भवतु मे सदा ज्ञानानन्दमयं देवं ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानाम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपास्महे हयग्रीवमुपास्महे श्रीराम राम रामेति श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने रामनामवरानने ॐ